इणी छोरी ने थोड़ो झालो तो घर रो काम करो। तो दीकरो है ने, ओई दुकान माथे आवेला, रोटी बणाए कोनी हो। ने छोरी मने मुलको ही काम रे हाथ लगाण को दे, थोड़ी देर झालो तो घर रो काम पो करो। बीनणी, मारा तो दुखे हाडक, भाई मैं तो छोरी ने को झालीजे। और मारे आप रणा कथा चालू हुई है, हूँ मारे कथा जो। ये ना बे तीन बर हुआ ही कोनी, जदे पाड़े आले के लान घर रे के टाबर करो, भाई टाबर करो। सासू जी जदे थे कहे तो, के हाऊ कई हे टाबर कर मोरे बंतळ वेला न, थाने अण केड़ो होचे, मैं आपे पा टाबर हंभाळो। हमें हंभाळण टाणे थे हंभाळो को मुलको हाथ को छोरे ने लगाओ। मैं हमें घरा काम करो के टाबरो ने झालो? बे मैं कई घरा काम कीने ही कोनी। भाई मारे तो टाबर चार चार तो ओई ननी आता न घरा काम मैं करता न टाबरो ही राखते। थो हमें टाबर राखीजे कोनी। टाबर की थोई जण्या हो के बीचे के भले जण्या है। मारे की ये हूँ तो छोरी ले बेला ने ए घरो काम ए थे। आखो दिन बैठा रे, घड़ी कथा जोए ले, घड़ी की जोए, थो टाबरी राखीजे कोनी। हूँ घरो काम करो के टाबर ना राखो। अने छोरी बदमाश की तो है, 5 मिनट बेहे कोनी। आखो दिन टे, टे, टे करतो रे पूरो दिन। आ थारो दीकरो आयो घरे, जे टाइम माथे रोटी नी बनोड़ी, ओ तो धमचोड़ न्यारो करे।